खबर छत्तीसा म आगू बढ़बो। अपन कला के बूते माटी ल गढ़के सुराही, घड़ा, गमला, दिया अउ किसिम किसिम के चीज बनइया कुम्हार मन के हालत बहुत खराब हे। भीषण गर्मी पड़े ल धर ले हे, फेर घड़ा ह नइ बिकत हे, जेखर ले यहीच काम म जीवन यापन करइया कुम्हार मन के माली हालत ठीक नइ हे। गुजर बसर घलो मुश्किल ले हो पावत हे। रायगढ़ जिला के बरमकेला ब्लॉक के दर्जन भर गांव म ये व्यवसाय ले जुड़े कुम्हार मन हे, जेमन ले आधा मन एकर अलावा भी कुछ काम करके परिवार चलावत हे, लेकिन कुछ अइसे भी हे, जेन मन एहीच काम म आश्रित हवय। ये मन के प्रोत्साहन अउ सहयोग बर माटी कला बोर्ड बने हवय, फेर अब तक ए मन ला कोनो फायदा नइ मिले हे। रक्षा कार्य होना। अच्छा, कतक दिन ले काम में लगे हो? ये काम हो गइस ना, 30 साल हो गइस ना। 30 साल से। हाँ। अभी तक सरकार के तरफ से कुछ मदद, सहयोग या चाक वाक शासन से कुछ मिले हे? नहीं मिले? नहीं मिले हे जी, सरकार तरफ नहीं मिले हे। तो आप मन के कुछ कहना है, जैसे माटी कला बोर्ड बने हुए है, जोन में माटी कला से बनाने वाला कलाकार मन ला कुछ प्रोत्साहन देना है, फ्री में चाक देना है, आर्थिक मदद देना है, कुछ मदद अब तक मिलिस हे कि नहीं मिलिस हे? नहीं मिलिस हे। एकर बर कहूँ जाके प्रयास करे हे, कहे हे कि नहीं करे के अभी तक? नहीं करे गा, अभी तक जी नहीं करे गा। आप मन ला ये भी बता देवन के माटी के बर्तन बनाए बर पहिली चिकनी मिट्टी के जुगाड़, फिर आटा बरोबर फेंट के माटी ला बतर करके चाक के सहारा अपन हाथ के कलाकारी से आकार दिए जाथे। फिर सूखे के बाद ठोक ठोक के चिकना करे जाथे। तेकर बाद भट्ठी म आग से तपा के निकाले के बाद माटी के बर्तन अउ दिया सबो तैयार होथे। मतलब ये के बहुत आसान काम नो है। ये सबो के बाद बइठे बठाए मांग अउ बाजार नइ हे, जेन ह सबले बड़े परेशानी ए। मेहनत के जब कोई मोल नइ होय, तब बहुत तकलीफ होथे, मगर करही तव का? आखिर परंपरागत व्यवसाय, जेकर से नाम अउ पहचान हे, चाह के भी पर्याप्त मुनाफा नइ होय के बाद भी छोड़ नइ सकय। माटी ला रच करके कुंभकार मन अपन मेहनत के बल में बहुत दिन से पीढ़ी पीढ़ी से काम करत हे। सरकार तो दावा करथे कि माटी से अपने कला के दम में बनाने वाला कुंभकार मन बर कई योजना चलत हे, लेकिन वो योजना के लाभ हकीकत में जमीनी स्तर में का मिलत हे, एक जीता जागता उदाहरण हे। एक कुंभकार जोन मन ला अभी तक पीढ़ी पीढ़ी ले काम करने के बाद भी कोई भी सहयोग गवर्नमेंट से नहीं मिलिस हे, ये बात के मतलब पीड़ा है। ये मन के गरीबी जस के तस है, हालत जस के तस है, जीवन यापन के कोई दूसरा सहारा नहीं है। सरकार मदद के लिए अभी तक कोई योजना मन तक पहुंचाइस नहीं है। तुमन ला तो जो रहे एकर माटी कला बोर्ड वाले कुम्हार के रूप में कुछ सहयोग नहीं मिलिस हे, लेकिन सरकार के अन्य योजना है, जैसे पेंशन योजना है गरीबी रेखा के, पेंशन तो ओकर से बुढ़ा पेंशन योजना, सामाजिक सुरक्षा पेंशन योजना के कुछ लाभ मिलथे नहीं, कुछ सहायता मिलत हे नहीं? नहीं मिलत हे जी। तेकर बर आवेदन सावेदन कुछ करे रहो? हाँ, चार बार करे रहे हैं। चार बार करे हाँ, चार बार करे रहे। तो का किहिन, का खातिर नहीं वो कागज ला स्कूल में जमा कर दे रहिस, नहीं पठाए रहिस। अच्छा, हाँ। अपन तोहर काम ला सरपंच सचिव मन नहीं कर पाइन? नहीं करी। सरपंच सचिव कहूँ नहीं करे के। कुल मिला के अभी तक परिवार के तोहर कोनो ला पेंशन के लाभ नहीं मिलत हे? नहीं मिलत हे, कहूँ ला नहीं मिलत हे। वइसे दूसर साल अतेक तकलीफ नइ रहिस, फेर लॉकडाउन के कारण लेवइया मन बहुत कम मिलत हे। न कहीं प्याऊ बर घड़ा, न शादी बर बिहाव बर कुछु लागत हे। कुल मिला के कुम्हार जेन अपन मेहनत, पसीना अउ कला के द्वारा सृजन करत हे, ओकर हाल बेहाल हे। अइसे स्थिति म माटी कला बोर्ड द्वारा कुंभकार मन ल प्रोत्साहन अउ सहयोग देहे के दावा म जरूर सवाल खड़ा होत हे। आखिर कब तक सरकार के योजना ह पहुंच पाही? ये सवाल के जवाब भी आज तक नइ मिल पाए हे। हमार जामछापर में 10-15 परिवार हन, लगभग सब बनाथन। और इंद्रापल्ली में हे, लिंजीर में हे, उमन सब बनाथन। का का बनाथव तुमन मिट्टी से? ये मटका बनाथन और दूध दही जमा के बनाथन और चावल पका के, शादी सामान, गुल्लक। अच्छा, तो शादी के कारण से भी प्रभावित होत हे? हाँ, शादी के चलते भी हमार शादी सामान के बिक्री ऐसो नहीं कम होत। पानी से सब बेचा जाथे कि बेचे बर? बेचे बर जाथन गो, घर ले नहीं जाए। अच्छा, गांव गांव, बाजार बाजार, हाँ। घर घर जाथा तभे बेचाथे सब। हाँ, उसने बेचाथे। तेला जलाए बर का का चीज के जरूरत पड़थे, कहाँ ले लानथा? आनथन गो डार पान करके, ओ बोरे अमरी उसनो करके सकल सुकला के एक दिन में एक घा आनथन, किसे करबो? छेना लकड़ी सकल सकल के लाने बर लागथे। हाँ, सकल सकल। खरीद के लाने हे तो फायदा नहीं होता? नहीं होए गो। अच्छा। जाथन अउ सकल बुटर के आनथन कहो। जरूरत हे ये संकट काल म शासन द्वारा बनाए गए छत्तीसगढ़ माटी कला बोर्ड के जरिए इमन ला कुछु राहत देहे जाए, काबर सिर्फ बोर्ड बना के ओकर एक अध्यक्ष बना देना ही पर्याप्त नइ होय। रायगढ़ के बरमकेला ले मोहन नायक के रिपोर्ट।